गोसावी नंदन रतनामस्मरणी जय देव जय मंगलमूर्ति तुमसे गुणवर्णायाम सद्या विस्फुरति जय देव आरती ब्रह्मणस्पति नेति हानि विश्वाची गति शांति योग प्राप्ति कारणे सकल ब्रह्मा तुझा ध्याते आरती ब्रह्मणस्पति समुदाय गणवाचक अनंत गणांत स्वामी नाम शोभे गणपति भिन्ना भिन्न नाही सदमे सगुणी रूपाधारी है तेथे ओंकार तुम्ही स्वानंदे अखंडवास सकल सुखाचे ब्रह्मे आरती ब्रह्मणस्पति नेति आणि विश्वाची गती शांती योग प्राप्ती कारणे सकल ब्रह्मा तुझा ध्याते आरती ब्रह्मणस्पति सकळांचा आये बाप याहुन ज्येष्ठ राज भुक्ती मुक्ती आदिपद सगुणा सिद्धींचे साज आत्मज्ञान बुद्धी नाम यांचा पती तो विराज जया लागी सकळ पूजते ध्यान आणि पदांचे काज आरती ब्रह्मणस्पति नेति आणि विश्वाची गती शांती योग प्राप्ती कारणे सकळ ब्रह्मा तुझा ध्याते आरती ब्रह्मणस्पति सकळ चित्तिवास तुझा चिंतामणी याहून सकळांची सत्ता तुझी विघ्न राज नाम जाण ब्रह्माम्ही ऐसे गर्वे पद भ्रष्टकारी विघ्न तुझा नाही तुझ सरी गणेश योगी करी वर्णन आरती ब्रह्मणस्पति नेति आणि विश्वाची गती शांती योग प्राप्ती कारणे सकळ ब्रह्मा तुझा ध्याते आरती ब्रह्मणस्पति घाले न लोटांगण वंदे न चरण डोया ने पाहि न रूप तुझे देवा प्रेमे आलेंगे न आनंद पूजे न भावे ओवारि न म्हणे नामा देवा त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभावात् करोमि यद्य सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं भजे हरे राम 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 हरे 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 कृष्ण राधा कृष्ण हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण राधा कृष्ण हरे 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 राम हरे हरे कृष्ण राधा कृष्ण हरे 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 राम हरे
प्रजापति भवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तवां ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पद आनशृण्वन्नोतिभिस्सीदसादन ओम नमो महद्भ्यो नमो ऋभगेभ्यो नमो युवभ्यो नमाशनेभ्यः यजामदेवानदेशग्नमामाज्याय षष्ठं समावृषदेवाः ओम मम तु नः परिजमावसरः मम तु वातो अपामृषण्वान् शिशिरमिन्द्रा पर्वतायुवन्नस्तन्नो विश्वे परिवस्यन्तु देवाः गताते अग्नेषु च यन्दायो रददाशुर्वाजे विराजुषाणाः उभे यत्तो केतना ये धानारुतस्सामन्तणयन्त देवाः ओम यज्ञेन यज्ञम यजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न तेहनाकं महिमान सचन्त यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः ओम राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो दधातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम स्वस्ति साम्राज्यं भोजं स्वाराज्यं वैराज्यमपारमेष्टं राज्यम् महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्यायी स्यात् सार्वभौमत्सार्वायुषान् ददा परार्धात् पृथिव्यै समुद्रपर्यन्ताय एकराळिते शशलोकोऽभिगीतो मरुतः परिवेष्टारो मरुतस्या वसनगृहे आवीक्ष्य तस्य कामप्रेर्विश्वे देवा सभासदैति ओम यो वेदां ब्रह्मणो वेदामृतेनामृतां पुरीं तस्मै ब्रह्म च ब्रह्मा च आयुकीर्तिं प्रजान् ददुः ओम विश्वतः चक्षुरत विश्वतो मुखो विश्वतो बाहुरत विश्वतस्पाद संबाहुभ्यां नमति सम्पदत्रयैर्द्यावाभूमिर्जनयन् देव एकः ओम एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तेः प्रचोदयात् श्री सिद्धिविनायकाय संगाय सह परिवार देवताभ्यो नमः मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि तानि विनश्यन्ते प्रदक्षिण पदे पदे श्री सिद्धिविनायकाय संगाय सह परिवार देवताभ्यो नमः प्रदक्षिणां समर्पयामि नमोऽस्तु वनन्दाय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षिशिरोरुबाहवे सहस्रनामने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः श्री सिद्धिविनायकाय संगाय सह परिवार देवताभ्यो नमः नमस्कारान् समर्पयामि आवाहनं न जानामि तवार्चनां पूजाञ्जैव न जानामि क्षम्यतां परमेश्वर क्षम्यतां परमेश्वर क्षम्यतां परमेश्वर मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे अपराध सहस्राणि क्रियन्ते हरनिशं मया दासोऽयमिति मां मत्वा क्षमस्व परमेश्वर क्षमस्व परमेश्वर क्षमस्व परमेश्वर अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष परमेश्वर रक्ष रक्ष परमेश्वर रक्ष रक्ष परमेश्वर गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगता सुखसम्पत्ति पुण्याश्च तव दर्शनात् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि पुत्रान् देहि धनं देहि सर्वान् कामांश देहि मे श्री सिद्धिविनायकाय सांगाय सहपरिवार देवताभ्यो नमः प्रार्थनां समर्पयामि यस्य स्मृत्या च नामोक्त्या तपः पूजा क्रियादिषु न्यूनौ सम्पूर्णता याति सद्यो वन्दे तमच्युतम् सद्यो वन्दे तमच्युतम् सद्यो वन्दे तमच्युतम् अनेन यथा ज्ञानेन यत् कृत पूजनेन तेन श्री सिद्धिविनायकाय संगाय सह परिवार देवता प्रियन्दान्न मम ओ दद श्री
गजाननार्पणमस्तु मङ्गलमूर्ते मोरया विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय लम्बोदराय सकलाय जगद्हिताय नागाननाय श्रुतयज्ञविभूषिताय गौरीसुताय गणनाथ नमो नमस्ते भक्तार्तिनाशनपराय गणेश्वराय सर्वेश्वराय सुखदाय सुरेश्वराय विद्याधराय विकटाय च वामनाय भक्तः प्रसन्नवरदाय नमो नमस्ते नमस्ते ब्रह्मरूपाय विष्णुरूपाय ते नमः नमस्ते रुद्ररूपाय करिरूपाय ते नमः विश्वरूपाय स्वरूपाय नमस्ते ब्रह्मचारिणे भक्तः प्रसन्नवरदाय नमस्तुभ्यं विनायक वां विघ्नशत्रुदलनेति च सुन्दरेति भक्तिप्रदेति सुखदेति फलप्रदेति विद्याप्रदेत्यघहरेति च जयस्तुवन्ते तेभ्यो गणेशवरदो भव नित्यमेव लम्बोदरं नमस्तुभ्यं सततं मोदकप्रियो निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा मङ्गलमूर्ते मोरया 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 मी बाळताने तुझीच सेवा करू काय जाणे अन्याय माझे कोट्यानुकोटी मोरेश्वरा बा तू घाल पोटी मंगलमूर्ती मोरया सिद्धिविनायक भगवान की जय